जय जोहार संगवारी हो, आज मैं आया हूँ सेलूद, ड्राइवर्स दिवस मनात हमन भाई मन ह। त आज मैं पहुँचे हूँ सेलूद शाखा कार्यालय, त भाई मन सन गोठ बात करथन। आवव। त आज ड्राइवर दिवस के एम उपलक्ष्य में का कार्यक्रम हे हमर अध्यक्ष महोदय? जय जोहार सबले पहिली तो, अउ ये चैनल के देखइया सुनइया संगवारी मन ला हमर ड्राइवर समाज के तरफ से आप जम्मो झन ला जय जोहार हे। आज बाइक रैली के कार्यक्रम रखे गे हे, जेमा हमर छत्तीसगढ़ ड्राइवर संघ के सदस्य अउ जम्मो पदाधिकारी मन के बीच में यहाँ से रैली निकालना है और पाटन से वापस आना है। ये रैली में एक संकेत हरे हमर ड्राइवर समाज बर, जे भाई ड्राइवर यूनियन में नहीं जुड़े हे अउ अपन अहमियत, अपन महत्व ला नहीं समझत हे कि वो एक ड्राइवर हरे, एक फौजी की तरह वो काम करथे दिन रात, लेकिन ओकर मान सम्मान आज खो गे हे। तो वही मान सम्मान जो खो गे हे, ओला वापस लाए बर ये संगठन के तैयार होइस। अउ ये संगठन के माध्यम से बहुत से हमर ड्राइवर भाई मन विपत्ति आथे, ओला बिल्कुल संघर्ष करे बर ये संगठन ला बनाए गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सारथी। अउ संगवारी हो, वो बात करथन भाई मन से। तो भैया, आपके जो बाइक रैली निकलही, वो कहाँ से कहाँ तक जाही? हमर यहाँ सेलूद ब्रांच हरे, ह शाखा सेलूद हरे। तो यहाँ से हम हमर पाटन ब्लॉक, तो पाटन तक के लेके जाबो करके हमर रैली ला, एकर कार्य ला यही में वापस करबो, पाटन ब्लॉक घुमाना है, ऐसे हमर मन के सोच है। तो अउ बात करथन भैया मन से। त भैया, पाटन में आप मन के कुछ विशेष कार्यक्रम होही रैली जात? पाटन में हमन जाबो, सरकारी हॉस्पिटल में जाबो, कुछ मरीज मन ला फल वितरण देबो, अउ ओती ले फेर वापसी आबो, त अपन उतई हॉस्पिटल तक जाबो, सरकारी हॉस्पिटल। जय ड्राइवर भाई जिंदाबाद। तो संगवारी हो, आगे के बातचीत अउ हॉस्पिटल में जाके मरीज मन सन करबो। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, ड्राइवर भाई मन के द्वारा बाइक रैली घलो निकाले गे अपन हमर ड्राइवर भाई मन ला एकता अउ जागरूकता करे बर। त आप मन देख सकत हो, बाइक रैली के काफिला भी आप मन के सामने वीडियो में दिखत हे। अउ जैसे ही चौक चौराहा आथे, चौक चौराहा म हमर ड्राइवर भाई मन के नाराबाजी भी होवत हे, ताकि छत्तीसगढ़िया भाई अउ छत्तीसगढ़ ड्राइवर संघ में जुड़े बर हमर ड्राइवर भाई मन एकता होए अउ लगातार ड्राइवर संघ में जुड़े अउ ड्राइवर भाई मन के हक अधिकार के बात करें। जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन हॉस्पिटल, देख सकते हो आप मन ह, अउ भाई मन, ड्राइवर संघ के भाई मन घलो आए आज, क्योंकि आज ड्राइवर दिवस हरे, अउ आज बातचीत करथन हॉस्पिटल में का चीज बर आए भाई मन से। चलो, तो भाई हो, आज हॉस्पिटल में का चीज बर आए? जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सारथी। आज ड्राइवर दिवस, अउ ये ड्राइवर दिवस बहुत झन मन जाने नहीं, तो मैं बता देना चाहत हूँ हमर सारथी भैया मन ला, जेन ड्राइवरी करथे, गाड़ी चलाथे, चाहे छोटे गाड़ी, चाहे बड़े गाड़ी, चाहे कोई सा भी गाड़ी हो, ड्राइवर होना अनिवार्य है हमर संगठन में। तो ड्राइवर मन के एक दिवस है, जेला हमन आज खुल के अपन तिहार ला मनात हन। ये ड्राइवर, 1 सितंबर ड्राइवर दिवस है, जेला ये ड्राइवर मन के तिहार हरे। एला पहिली हमन मनात नहीं रहे हन, लेकिन हमर सिस्टम में लागू होइस हे, ओकर बाद हमन मनात हन। तो हमन का है, गाड़ी में अपन मनात रहेन, लेकिन ये दूसरइया बछर हे जेन जबर रैली निकाले जात हे हमर छत्तीसगढ़ ड्राइवर संघ जिला दुर्ग की ओर से। तो आज हमर संगठन के ओर से सरकारी हॉस्पिटल में जो गरीब परिवार से जे भर्ती हे, जे हॉस्पिटल में पीड़ित हे, ओला हमर संगठन तरफ से फल वितरण करे जात हे। भगवान से कामना करबो हमर संगठन की ओर से कि ओकर घर परिवार मन ला बहुत जल्दी आराम मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया हो, आप मन हॉस्पिटल में आके मरीज मन ला फल वितरण करू, त आप मन ला का? हमन यही चाहत हन कि हमर ड्राइवर संघ ला सब जाने पहचाने। कोई आज तक तो जानत नहीं रहिस अच्छा से कि हमर ड्राइवर संघ के दिवस हरे 1 सितंबर करके, लेकिन अब ओला जताना चाहत हन, मतलब बताना चाहत हन कि सब अच्छा अच्छा होए अउ हमन ला जाने सब कोई ह, ऐसे टाइप से, बस यही चाहत हन। ठीक है, तो संगवारी हो, देखथन हॉस्पिटल में जाके मरीज मन ला फल वितरण करही भाई मन हा। तो अउ भाई मन से बातचीत करथन, त मरीज मन से मिल के आप मन ला कैसे लगे? हमला अभी मरीज मन से मिलना है और बहुत सारा जो मान सम्मान, हमर भाई मन के जो मान सम्मान खोए हे, ओला हमला वापिस दिलवाना है, यही हमर एक सोच हावे। और हमर ड्राइवर समाज ला आज जाने, यही हम बोलना चाहत हन। हमर समाज से, हमर आदर्श से, हमर जितना भी हमर जो पुराना सीनियर उस्ताद रहिस, वो मान सम्मान नहीं मिलिस हे, वो मान सम्मान ला हमला वापिस लाना है और हमर वो मान सम्मान ला हमर ड्राइवर भाई मन ला देना है। एकर वजह से आज हमन फल वितरण करे बर आ हन और बाकी सब बढ़िया है भाई। तो संगवारी हो, चलो चलथन आज हॉस्पिटल में मरीज मन से बातचीत करथन, मरीज मन ला फल दे के। तो जोहार हो, आप मन मरीज मन हॉस्पिटल में कैसे टाइप में हेबे, अउ ओमन ला हमर ड्राइवर संघ भाई मन के द्वारा फल वितरण तको करे जात हे, आप मन देखत हो। अउ बातचीत करबो आप मरीज मन से हॉस्पिटल आज, बात करथन दाई मन से। त दाई बता दाई, कैसे लागत आज हॉस्पिटल में? भाई मन आप मन ला फल दिस त? बहुत आनंद आथे, तुम्हार सेवा देख के बहुत खुश है जनता, ऐसी सेवा। कौन गाँव ला हस दाई? मैं पाटन तुलसी। अच्छा, पाटन तुलसी के हरे दाई हा, बने लागत कहाथे। अउ दीदी मन से बात करथन। त दीदी हो, आप मन का कहना चाहत हो भाई मन बर, आप मन ला फल वितरण करत? मैं क्या बोलूं? भैया से बात करथन, दीदी शर्मात हे। त भैया, आप मन ला कैसे लागत, भाई मन आप मन बर अतेक दया मया करके फल वितरण करत हे? मोला तो बोले नहीं आए भाई, थोड़ा मैं ओकर बारे में लेना भाई। त आप मन कौन गाँव रहिथो गा? चीचा। चीचा के हरे, चलो ठीक है, त फेर अउ बात करथन बाकी। विश्वकर्मा बाबा की जय, ड्राइवर भाई की जय, ड्राइवर भैया की जय।